ବେଶ, ମନରେ ନାହିଁ ଉତ୍ସାହ, ମୁଖମଣ୍ଡଳରେ ପୁଣି କାଳିମାର ଛାୟା। ଏ କିବା ଅଦ୍ଭୁତ ଆଜ ଦେଖେ ହେ ରାଜନ। ପ୍ରଣାମ ଦେବର୍ଷେ, ଆସନ୍ତୁ, ଅଳଙ୍କୃତ କରନ୍ତୁ ଆସନ। କି କହିବି ମୋ ଦୁର୍ଦ୍ଦଶା ଦେବର୍ଷି ନାରଦ। हे देवर्षि नारद, हे देवर्षि नारद, शुण जही पाई मोर मने विषाद। हे देवर्षि नारद, स्वर्णमयी लंकापुर संपूर्ण आशंका कूल। स्वर्णमयी लंकापुर संपूर्ण आशंका कूल। चतुर्दिगे हाहाकार, श्वान शृगाल चित्कार। शुणी तर स्रोत छूटे, शुणी तर स्रोत छूटे करीण नाद। हे देवर्षि नारद, कुंभकर्ण विरूपाक्ष केते सेना सेनाध्यक्ष। कुंभकर्ण विरूपाक्ष केते सेना सेनाध्यक्ष। नाश कले राम पक्ष मिली सर्व कपिरुक्ष। सोदर कहे सभिंक, सोदर कहे सभिंक मरण भेद। हे देवर्षि नारद, নারায়ণ নারায়ণ, এই কি কথা কহ লঙ্কপতি। তুম্ভ পুত্র ইন্দ্রজিত থাউ এ লঙ্কারে, সার নর বানরঙ্কু নপারই বধি। इंद्रजित करे बध जम्बेव जाने औषध। इंद्रजित करे बध जम्बेव जाने औषध। अक्षत उठी धावंती क्रोधे करिबाकु युद्ध। सामान्य मर्कट जेन्हे, सामान्य मर्कट जेन्हे मत द्वैरद। हे देवर्षि नारद, নারায়ণ নারায়ণ, বিপত্তি কাଳରେ রাজা মতিভ্রম হয়েছি তুম্ভর। ভল্লুক জম্বেব কিবা তাহার বুদ্ধি, নরবানরঙ্কু পুଣି করে সঞ্জীবিত। ନ ହୁଏ ବିଶ୍ୱାସ।